विराजे पावन ग्राम नहरगांव, जिहां सुंदर रामरूपी गंगा बहावत हे। इही रामरूपी गंगा हम सब झन डुबकी लगाना हे, अपन जिंदगी के भव ले बेड़ा पार लगाना हे। जेन रामरूपी गंगा में डुबकी लगाए खातिर कोन जनी के बरस ले तपस्या करिस होही, अउ जेन रामरूपी गंगा में श्री राम जी के चरण कमल ला पखारे बर निषाद राज केवट ह के बरस ले प्रतीक्षा करिस होही, अउ जे श्री राम के चरण कमल ला लंका में ले जाए बर रावण कतना अपमानित होइस होही। चलो, जतका ओ प्रयास करे, ओतका हमू प्रयास करन। राम की कथा ल सुनन, गुनन अउ गुन करके अपन जीवन उतारे के प्रयास करन। सहित हृदय बसहु सुरभूप। गुरुर्ब्रह्मा रे गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मंगल भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलयं पुंडरीकाक्षा मंगलयं तनोहरि भवा। आदौ राम तपोवनाधिगमनम हत्वा मृगमदं कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीवेण संभाषणम वालिनः समुद्र तरणम लंकापुरी दाहनम पश्चात् राम कुंभकर्णनं हनन इत्यादि रामायणम। जड़ चेतन जग जीव जत बंदु करे पद कम पद। के पद कमल सदा जुग पा। बड़ा सुंदर लगत हे तुम्हर गांव, लगत नहीं? तुमन लगत नहीं सुंदर? तुमन सुंदर लगत हे मने अच्छा, अउ तुमन जब सुंदर नहीं लगिस ना, तो बेकार लगत नहीं सुंदर। अउ तुमन कसम खाओ का वो धाम बैठे हो, हम मन ला नहीं दिखत माने मजा च नहीं आत। नहीं, अब माइक ऑपरेटर वाला पर्दा लगे रही, त ओला कइसे कबो बढ़ा आवाज लगी, त उसने हमन लोगे ये धान आज बैठे हे तो नहीं बैठे हे। त दे सामने में हाबे जगह हाबे, कच्चा हे का जगह? गिल्ला हे? नहीं, जगह गिल्ला हे का? ले चल, ठीक है। चलो, आप मन ले चलथन, जेकर ओकर जन्म उत्सव, ओकर जयंती के अवसर पर सुंदर ये कार्यक्रम होत हे। काकर? बाबा तुलसीदास। ये बाबा तुलसीदास ह ये रामायण के रचित करे गे। अउ पहले कोन करिस? शंकर भगवान। कर्पूरम गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। ये रामायण के रचयित्री ले कोन करिस? पहले शंकर भगवान ह अपन हृदय में रखे रिहिस। कामा? हृदय में रखे रिहिस। का? सत्यम शिवम सुंदरम। शंकर भगवान ह राम के, तब के रामचरित मानस। ओकर का हे? राम के मानस कथे नहीं कि राम के चरित्र ला अपन हृदय में रखे रिहिस शंकर भगवान। अउ शंकर भगवान जब रखिस ना, तब ओला जब एक समय जब बाबा तुलसीदास जन्म लेथे, अउ के साल रिहिसे बाबा तुलसीदास गर्भ में? 12 साल। 9 साल में थक खा जाथन, पांच घांव चेक करथन डॉक्टर करा, वो टीका बेधई में लगाथन टीका। पहली साल टीका, अब टीका लगा तो लइका कइसे रही बोला, टीका लगवाते रही, है नहीं? जइसे बीज बोबे वइसे थोड़ी रही। त 12 साल ले कोन रिहिसे गर्भ में? कोन हा? बाबा तुलसीदास गर्भ में रिहिसे 12 साल। अब सोचो, 12 साल ले रहिना तो माता ल कतना दुख होही। अब सोचथन, अब मजाक कर देथन, हे नहीं? ये तो गन्नी आथे गा, पाँच, छह, सात होगे गा। अउ ले भला तिही ह आधा किलो पथरा ला पेट में बांध ले, वो तो 9 महीना रथे, ते 5 दिन रेंग के देख गली में। कोंघर जबे। 5 दिन रेंगबे ते कोंघर जबे। अउ वो 9 महीना रथे। अउ वो 12 साल तक रिहिस, कोन ह? गर्भ में रिहिस, कोन ह? बाबा तुलसीदास। जब जन्म लिस, अइसे जन्म लिस वो ह, तेमे मूल नक्षत्र लग गे। आजकल मूल नक्षत्र रथे ना, पंडित कर जाथन, कइसे महाराज जी, कइसे नहीं, बड़े वाला हे, बड़े वाला के बड़े लिस्ट। आदमी देख के घलो लिस्ट बनाय लगथे, महूं 52 जन हे, आदमी देख के लिस्ट बना ले। बड़े घर हे माने बड़े लिस्ट बना, 10,000 के सामान ले, 10,000 के ओकर फेर चढ़ोतरी, अउ नॉर्मल घर हे तेकर पूजा चलना चाहिए, वो हिसाब से बनाना चाहिए। त ओकर ज्येष्ठ मूल में न जन्म लिस कोन ह? बाबा तुलसीदास। ज्येष्ठ माने बड़े मूल। अब अइसे में हो जन्म लिस वो ह, ओकर 32 दांत पहले जाग गे रहा। अभी जन्म लिही 32 दांत जागही ना, ये राक्षस का ओकर 32 दांत ह पहले जग गे रहा। अउ रोइस नहीं वो ह बाबा, देखो, अब तो केहेंव, केहेंव, कथे नहीं, कथे नहीं कहा, कथे नहीं हो। हाँ। केहेंव, केहेंव, हाँ, जान, कोन हे वो? नोनी का, हाँ, बाबू का। ओ दिन ले फिक्स छट्ठी। उसने जब बाबा जन्म लिस ना, नी रोइस वो ह, ताकि राम के नाम लिस वो ह। राम, राम। राम, राम शब्द निकले बाबा तुलसीदास के ओकर जबान ले। पर ओकर 32 दांत जाग गे रिहिसे, ओला देखिस ना, ओकर माता पिता मन घबरा गे, का होगे ददा के, ये का होगे? अउ उंचे ना एक झन ना ओकर दासी रिहिस ना, उंचे छोड़ दिस ओ लइका ला, हाँ, ये बेकार हे, कइसे लइका। कुछ दिन तो पालिस, कुछ दिन पालिस, परंतु पालत पालत ओकर ना देहांत हो जाथे। अब 5 वर्ष के रथे कोन ह? बाबा जी। अब जे पलइया घलोक हवय, मर गे त कोन ओकर पालन पोषण करही बालक? साक्षात गौरी शंकर भगवान ओला भोजन खिलाए। साक्षात गौरी शंकर भगवान ह ओ बाबा तुलसीदास भोजन खिलाए। देखो, ओही पालन करे। अउ ओला नरहरिदास ओला लेगथे कहाँ? अयोध्या। अयोध्या म सुंदर शिक्षा कराथे, ओकर जनेऊ संस्कार कराथे। जनेऊ संस्कार कराए के बाद सुंदर ओला सुंदर ब्राह्मण के रूप कराथे। जब एक दिन जब सोए रथे ना वहाँ, बाबा जी हा अचानक ओला सपना देथे। कोन ह? शंकर भगवान गौरी माता। नहीं, ते काशी से ते हा अयोध्या जा, अउ अयोध्या जाके श्री राम मानस के ते हा वर्णित। सपना म का आइस? सत्यम शिवम सुंदरम। ते राम मानस के ते हा वर्णित कर। ओही सपना के आधार पे वह अयोध्या म जाके श्री रामचरित मानस के सुंदर जेन वाल्मीकि संस्कृत में करिस ना, ओला सरल भाखा में ये मृत्यु लोक प्राणी ला आने के तरण के उपाय बनाए, जैसे ने ते नदी में नौका में बैठबे, एक किनारा ओ किनारा चल लेबे, उसी प्रकार से मृत्यु प्राणी ला ये तरण के उपाय बनाए कोन ह? बाबा जी हा। जेकर जयंती के अवसर तमाम गरियाबंद जिला के जितना हमर मानस संघ के पदाधिकारी मन हे, ये उत्सव मनावत हन। कितना बड़ा भाग्य दाई हो, अउ कितना बड़ा भाग्य तुंहर गाँव हे, जेमे इंचे रामायण होत हे। हमर गुरुजी कहत रिहिसे, जेन पंडवानी किसे कर, हे किसे नहीं, महाराज हमर यहाँ बरसा भैया, पानी च नहीं गिर रिहिसे। अउ आज रामायण हे, बड़ा खुशी की बात, बड़ा, है नहीं? जहाँ भक्ति है, वहाँ शक्ति है, है नहीं? जहाँ भक्ति, वहाँ शक्ति होथे। आज देखा कितना अच्छा वर्षा होथे। हमरो गांव में 2 दिन कभी कार्यक्रम होइस, जे दिन कार्यक्रम होइस, उस दिन पानी गिरिस। कइसे लगे भाई? है नहीं? उस दिन पानी गिरिस। हाँ? मोला लगथे कि हाँ, दो बार में आ गया। तुमन लगत हे नहीं? देखो उनका चेहरा, मैं पगला कम दिखूंगा? ले मोर डाहर देखो ना, ठीक है भाई? हाँ, मोर डाहर देखो ना। ऐसे देखो तो, look at me, eye contact, letter के देखो ना। अब मैं कथा कहा तुम्हारा। अरे, अरे। तो मोला लागथे मैं कथा कहत में पगलांव। अने घी ल मैं भी अमूल देथों। हे नहीं? त कथा कभी सुना, त बने देखे देखे बात। कोई गांव जाबे सही ना कथा। अने की ही पैसा दे। त सुंदर ध्यान लगाना हे। ध्यान लगा तो नहीं। तुमन देहो नहीं पैसा। दान चढ़ा जो पैसा ला। त सुंदर ध्यान लगाना हे। देखना, मोर डाहन देखना, देख। इधर मोर डाहन देखना। अंधियारे का हो? मोर डाहन देखो नहीं। त हमला सुंदर, हमर संचालक महोदय ह सुंदर हमला आरण्य कांड दे। का? लक्ष्मण अति लाघव तेहि नाग बिनु हय कीन। ताके कर रावण कह मनहु चुनौती। बड़ा सुंदर प्रसंग हे भाई। तेमे में हा हमन ला ये प्रसंग दे हे, तेला वर्णित करे हे हमर बाबा तुलसीदास, हे नहीं? ये हा हमन ला तरे के उपाय बताए हे, जेन हा बाबा जी तुलसीदास वर्णित करे, बड़ा सुंदरता हे। तेमे हमन ला कथा प्रसंग बताना हे आप ला अरण्य कांड, अउ आप ला कथा में जोड़े से पहले एक सुंदर भजन, भजन के बाद आप मन ला कथा में जोड़े के प्रयास करबो। सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर राम। अउ हमर संगी मन बतात घलो दिन हे, जो चैतराम ठाकुर जेकर नाम हे, जो घर वाला घर, अउ सच बात हे, जे घर कर मंच रथे ना, ओला दुख सुख सब सहे लागथे। हर गांव के बात हे, हमरो गांव में एक झन हवे पुनीत राम धुरू कथे, ओला बहू कथे, प्रेम से नहीं जी। उहां लीला होय कुछ, नाटक होय त ओकरेच घर, कई प्रकार से नाचा गम्मत होय, ओकरेच घर जाए समझ रहेगा। ओकर बई खकवाथे, काय करबे? रावण मरही त ओकरेच घर, राक्षस मरही त ओकरेच घर, ओकरे लोटा, ओकरे थारी। एक दिन त अइसे होगे, डगेस ल पूछ ले, ओकर घर के पर्दा लगे रहा, पर्दा लगा रहा था। ओ देखिस बउया, ये तो मोर घर के पर्दा हे। जेन हा रोल करत रहा, त ओकर घर के पर्दा ल पीछे में शेरवानी नहीं बना रहे थे, अइसे, त ओकर घर के पर्दा लगा रहा। बहू देख, ये तो मोर घर के पर्दा हे। अब ले बता, जगह घलोक देना, समारे घलोक देना, पानी देना, कानी देना, ओकर घर के पर्दा ल शेरवानी लगा घूमत रहा। ये होथे। हम चेतराम ठाकुर ला धन्यवाद देथन, जेकर घर में सुंदर भोजनालय बने हे, अउ जे घर में राम प्रसादी बनथे भइया, ओ घर तो पूरा कौशल्या के भंडार रथे। हम ओ भइया ला ये मंच के माध्यम से मैं धन्यवाद देथन, हे नहीं? अउ धन्यवाद देथंव मैं विक्की ठाकुर ला, अउ बहुत व्यस्त रथंव कथा भागवत में, हे नहीं? कथा भागवत में व्यस्त रथंव ते मोर जगह ला विक्की ठाकुर ला बोलथंव, चल से व्याख्या कर भाई। अभी दे, हमर महासमुंद हन रिसे, अब मैं कार्यक्रम करे हंव, ओला भी धन्यवाद देथंव मंच के माध्यम से, हे नहीं? अउ हमर पदाधिकारी मन घलोक हे, मंच के माध्यम से ओला भी नमन करत हंव। चलो, आप मन ला कथा में जोड़े थन, हे नहीं? का? जेन हमन ला संचालक महोदय जो अश्वंत भेड़िया, जो कवि हे, ओला ते बिलवा चश्मा लगाय मत कबे। बड़ा ढंग के वो सचिव हे। अश्वंत भेड़िया हा हमर संघ के नाम आरती महाराज संघ के सचिव हे। भले बिलवा दिखत हे, बड़ा कवि भाई वो हा। मैं ओला ते वो हा ना, पवन दीवान के बाद ओला सेकंड नंबर के, भले बामन हो बाबू ते हा, फेर कवि हे ते। जात पात ना पूछ लीजिए, पूछ लीजिए ज्ञान। जात पात ना पूछ, जिसमें ज्ञान है, जिसमें मर्मज्ञ है, वही ब्राह्मण है भाई। उसमें ज्ञान है। हमर अश्वंत भेड़िया। तो अइसे प्रकार से हमला महोदय देखा हे, लक्ष्मण अति लाघव तेहि नाग बिनु कीन। ताके कर रावण कहा मनहु चुनौती। त राम लक्ष्मण ला बनवास हो जा रहा था। ये कथा प्रसंग में राम लक्ष्मण बनवास हो गए। अउ काका, कैकई माता के बनवास हो गे। अउ कैकई माता बनवास दे हे, परंतु वो का के? बन जा राम, बन जा राम। अगर सच में जब राम हा राजा बन जातिस, हे नहीं, तो ओकर शरीर कहाँ तप पातिस? राक्षस मन कहाँ संहार कर पातिस? तो देख, कैकई के उद्देश्य देख, ते बन जा, पहली शरीर ला तपा ले। पहिली शरीर ला तपाना चाहिए। अउ जेन हा पहिली दुख पाथे, ओकर सुख पाथे ना, दुख ला सहा जाथे, ओकर दुख सहा के ओकर सुख पागे ना, ओला दुख कभी नहीं होय। त कथे का, दुख में सुमरन सब करो, है नी? सब हा अनेक सुख में सुमरन सब करे अउ दुख में करे ना कोई। सुख में कोई नहीं करे सुमरन, जब दुख में आथे त सुमरन करथे। सुख में सुमरन सब करे, दुख को का होय? सुख में सुमरन करना चाहिए, त दुख कभी नहीं आय। त राम लक्ष्मण ला वनवास हो जा रथे अउ सीता माता घलो संग में जाथे। त कहाँ चलिस, जब ओमन जंगल में घूमत घूमत पंचवटी में चल ले अउ एक वो खोंदरा बना रहय अउ खोंदरा बना करके सुंदर हा, लक्ष्मण हा राम के सेवा करत रहय, संगे संग सीता माता साइड में रह रहय। अउ सुंदर सांवला शरीर, सुंदरता, राम भगवान में गुण रिहिसे, सुंदरता रिहिसे, गुण रिहिसे, श्री रिहिसे, तब तो मर्यादा पुरुषोत्तम कहलाय हे। अइसन तइसन मर्यादा पुरुषोत्तम नहीं कहलाय दाई हो, है नहीं? कहाँ जात हो तुमन? ले आ, पइसा देबे का? ले बने दे 300-400 रुपया, तोर नाम। हाँ, ये ले। ये बोहनी होही ना तो बने वो निकले। हम तो बइठबो, दूबी नहीं जागे गा। ठीक है, जानथे। महाराज बइठ गे ना तो दूबी नहीं जागे गा। 4 घंटा अइसने, अउ हम जानत हन, इहाँ ले 10,000 धर के जाबो हम। कइसे डगे? 10,000 हम सोचे हन, पक्का इहाँ नहरगांव पर हमर पुष्पांजलि दीदी जानत हन, है नहीं? कि इहाँ के मानस मंडली हमर जिला में फर्स्ट आहे, हम इहाँ 10,000 धर के जरूर जाबो। ले ले, ले ले। कतका हे? ये भंडारी, ये कुबेर के तरफ से जो है 50 रुपया श्री राम चरण कमल द्रव्य दान होय हे। सियावर रामचंद्र भगवान की जय। चलो, आप मन ले कथन जोड़थन। सीता माता राम लक्ष्मण ह वनवास हो जा रथे, तो ही सुंदर लक्ष्मण सेवा करत रथे काकर? राम के। अउ ओला सुंदर ओला कथा बतात रथे। कोन ह? राम ह लक्ष्मण ला। उही समय एक अइसे घटना घटथे, कथे नहीं, एक बार, एक समय, एक दिन, ये बड़ा विचित्र दिन हे। एक बार आना मन, एक बार, एक दिन, एक समय। तो एक दिन के बात का, सूर्पनखा रावण के बहिनी, का? सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जिमि अहिनी। रावण के बहिनी कोन हे? कोन हे वो? रेखा? प्रीति जिंटा? कोन हरे? बता ना। अइसे सूर्पनखा। त रावण के बहिनी कोन हे? सूर्पनखा। अउ सूर्पनखा हा देख ले, ओ जंगल में घूमत रहय। अब के सौ साल हो गे सूर्पनखा घूमत ले? 400 साल। कतना? You are right. त सोच ले, 60 साल में तोर मांस ओरम जा रथे। अउ डॉक्टर घलो सूजी लगा लगा हाड़ा ले बेधों, तो मांस ले बेधों कहात रथे। त 400 साल ले जियत रिहिस कोन? सूर्पनखा। त कतका पन मांस ओकर उतरे रिहिस होही, ओरम गे रिहिस होही। अउ जंगल में घूमत रहय वो। कोन हा? सूर्पनखा हा। अउ घूमत, घूमत, घूमत कोन देखथे? राम ल देखथे। राम ल देखिस ना, वो कामत हो गे। अनेक वइसे जइसे अपन कामत रूप में प्रेम करना चाहिए राम ला। राम ला प्रेम करना चाहिए। राम ला पाय बर तो प्रेम करना चाहिए। जइसे सबरी प्रेम करिस राम ला पाय बर, मीरा प्रेम करिस श्याम ला, कृष्ण भगवान ला पाय बर। तमन तो सूर्पनखा कामत रूप में पाना चाहिए। अउ वहां जब ओकर सुंदरता देखिस ना, सोचे लगिस, ये मोर लायक हे, है नी? अउ सोचिस, सातों जन्म मैं तुझे, ये कामत रूप में कहाथे कोन हा? सूर्पनखा। ये कामत रूप में किस हुआ? अब देख ले, काबर घूमत हुआ, 400 साल कइसे हो गे रहय? ओकर पति के नाम का रहय? विद्युत जीवा। काकर? सूर्पनखा के नाम के पति के नाम का हे? विद्युत जीवा। बहुत बलशाली, भयंकर बलशाली रिहिस कथे। अउ वो हा का हो गे रहय? रांड़ी हो गे रहय। जानथो नहीं रांड़ी? नहीं। अउ कोन मरवाय हे ओला? रावण के मरवाय हे ओकर पति ला। रावण के मरवाय हे ओकर पति ला, कोन ला? विद्युज्जिह्वा ला। अउ वो शादी करे तेकर करा। अउ शादी घलो का बड़े विचित्र करिस ओ हा। राक्षस शादी करिस ओ। काय शादी? काय शादी के हो? राक्षस शादी। शादी घलो आठ प्रकार के बताथे। जानथो नहीं शादी ला? शादी घलो का छह, सात, आठ प्रकार के होथे। वरण, मरण, शरण, हरण, गंधर्व, राक्षस, देव, ये मन आठ प्रकार के शादी होथे। वरण शादी देख ले, है नहीं? जेन हा रानी हा राजा गला म डाल दिस माने वर डाल दिस माने रवा, ओकर वर बन गे। प्रतिज्ञा का होथे? जेन हा जनक प्रतिज्ञा करिस हे, मोर बेटी डेरी हाथ में गांडी उठाय हे, ओला घलक उठइया होही ते ओकरा शादी कर। एला घलक हा जनक प्रतिज्ञा कर दिस हे, का? अपन बेटी के खातिर बर। त राम भगवान जइसे गांडी ल टोरिस, सीता माता अउ राम भगवान बिहाव होइस। अउ प्रतिज्ञा कर कोन? जनक हा, है नहीं? हरण शादी का बतांव मैं हा, के प्रकार के होगो? हरण शादी, रुक्मणी कथे, प्रभु, मोर शिशुपाल मोला ले जाही, मोर बिहाव जी प्रभु। ते आ जा ना प्रभु, मोला ले जा। या रुक्मणी हा भगवान कृष्ण ल किहिस, भगवान कृष्ण ते काकर बात इंकार नहीं कर सके भैया। रथ में जाथे, कात्यायनी माता के पूजा करत हे, गौरी माता के पूजा करत हे, कोन? रुक्मणी हा। कृष्ण भगवान रथ में बइठारिस, ओला हर लेके गे। ओला का शादी कहे? हरण शादी। है नहीं? अउ का शादी एक ठे? राक्षस शादी। राक्षस शादी का कथे? किडनैपिंग। जइसे किडनैपिंग कोन करिस? विद्युज्जिह्वा। कोन ला? शूर्पणखा ला। रावण रिहिस वहां, रावण के बने शूर्पणखा कहां रिहिस? हां, लंका में। विद्युज्जिह्वा आइस, ओला टप ले धरिस, ले गे। ओला कथे किडनैपिंग। ओला डांट, डांट। वहां राक्षस शादी। एक ठन का शादी हे? ओ बड़ा विचित्र शादी। गंधर्व शादी। जइसे एक तोर लड़की पढ़त हे कहां? गरियाबंद में, है नहीं? अउ धान के लड़का पढ़त हे गरेजबंद, अने के गरेजबंद के लड़का पढ़त हे कहां? गरेजबंद में। अब जात हे, ओकर पापा फोन करथे, अंजलि, ओकर पापा फोन करथे अंजलि ला, ओकर बेटी ला, अंजलि कहां बेटी? ओ तो भूतेश्वर नाम हे। वाह पापा, बस कॉलेज में बस पेपर चला के तो सही से बैठी हुई थी। अउ धान राजू घलो पहुंच गे, कहां? भूतेश्वर में। अउ राजू कहां हे बेटा? बस पापा, पेट्रोल डलात हंव गाड़ी में। बस शंकर भगवान के बैठे, भूतेश्वर के जा हे, त्रिशूल चढ़ाबे, बस बड़े अच्छे। अंजलि, तेरे बिना नहीं रह सकती। रब ले फोन आथे, बेटी कहां, कइसे लेट कर दे? पापा कइसे करे पापा? सहेलियों से बात कर पापा। ले बेटी जल्दी आ जा बेटी, गाड़ी मोटर के बात हे बेटी। ले लाओ, नहीं पापा नहीं आवा, सहेली मन पहुंचा दे कहा। ए दहन त्रिशूल हावे, ए दहन राजू, ए दहन अंजलि। तोर बिना जी नहीं सकूं। महूं तोर बिना जी नहीं सकूं राजू। बस त्रिशूल। लड़का हा, ए पार लड़का हे, ओ पार लड़की, त्रिशूल ए पार। सही बात हे अंजलि, तोर बिना जी नहीं सकूं, आज पूरा हो जाही। चक्क ले काटही कोन हा? लड़का हा, अपन हाथ ला। अउ डारही कोन हा? लड़की अपन। काटे कोन हे? लड़का। दर्द होथे कोन? लड़की ला। वाह रे, तोर माता पिता ल धोखा देवई, हे नहीं? ये माता पिता ल धोखा देवई हे, हे नहीं? अउ ओला मांग में बस मांग भरत हे। अउ ओकर से होगे का? गंधर्व शादी। ओ कोन ला धोखा दे? माता पिता ला। ओ जिंदगी में शादी नहीं टिके, ओकर संतान भी न हो, नहीं टिके। ओ होथे का शादी? गंधर्व शादी। माता पिता ला धोखा देना। एक शादी का होथे वो? देव शादी, जेमे शंकर भगवान माता पार्वती के शादी होथे, वो सच शादी हे। जेमे के सुंदर बाम्हन विष्णु पंच परमेश्वर हे, पीला चावल टिकही, दूल्हा दुल्हन सुंदर आदर सदार से विदा करही, है नहीं? वो देव शादी कथे। वो जिंदगी में जो है इस प्रकार से टिकही, ओमे जेमे शंकर माता पार्वती शादी हो, ऐसे शादी करना चाहिए, है नहीं? अब एक शादी का होथे? मरण शादी। जब शादी होबे सुंदर, तोला भांवर गिंजारही सात बार, तेल हरदी चढ़ाही, है नहीं? डोली घलक उठाय चार झन करथे, सुंदर मांग घलक भरही जब शादी होबे। अउ जब मर जथे ना, त वही ला शव ल ना, राम राम सत्य है, सबके यही गत है, चार झन लेगही। अउ कहत रही, चले बरतिया, चले बरतिया चार गोटिया, नैनन सुकुरे। अने के चार झन ओकर बेटा मन बोहरही, अउ धान राम राम सत्य है, सबके यही गत है कहत रही, है नहीं? ओहम घलो बराती जाथे। अब जब जाही चिता जगह, जब वो जगह वो सात फेरा लगाथे, अउ सात फेरा लगा के ओकर चिता जलाथे, वो होथे मरण शादी। त मैं हा मंच के माध्यम से कहत हूँ, देव शादी सुंदर करना चाहिए, रीति रिवाज के साथ शादी करना चाहिए, है नहीं? अउ जेकर खातिर जो है यह राक्षस शादी होइस, विद्युज्जिह्वा अउ शूर्पणखा, ओकर परिणाम भोगना पड़थे कोन ला? शूर्पणखा ला। त एक सुंदर भजन के बाद फिर बताए के प्रयास करबो। सियावर रामचंद्र की जय।